रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लद्दाख दी स्थिति पर प्रमुख रक्षा अध्यक्ष ते दौनें सेना अध्यक्षें कन्नै लाई जायजा बैठक। चीन दी आक्रामकता कन्नै निब्बड़ने लेई सेना गी पूरी ताकत बरतने लेई आखेआ। जम्मू कश्मीर च द'ऊं बक्ख-बक्ख टाकरें च चार आतंकवादी मारे गे। पिछले 4 म्हीनें दरान आतंकवादी संगठनें दे सिरे दे लीडरें दा होआ खात्मा, आखेआ कश्मीर रेंज दे आईजीपी होरें। ते योग रंग, जाति, नस्ल ते राष्ट्र थमां अगड़ा जाइयै लोकें गी आपस च जोड़दा ऐ। अज्ज अंतर्राष्ट्री योग दिवस पर आखेआ प्रधानमंत्री होरें। नमस्कार, दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ पेश डोगरी खबरें च तुंदा स्वागत ऐ। में आं जूही मोहन ते हून खबरां तफसील कन्नै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लद्दाख दी स्थिति पर प्रमुख रक्षा अध्यक्ष जनरल विपिन रावत ते त्रौनें सेनाध्यक्षें कन्नै अज्ज इक आला सतह दी बैठक लोआई। सरकारी सूत्रें मताबक सशस्त्र बलें गी चीन कन्नै लगदे 3500 किलोमीटर लम्मे बन्ने पर चीनी सेना दे आक्रामक रवैये कन्नै निब्बड़ने लेई पूरी आजादी दित्ती गेई ऐ। बैठक च चीन कन्नै बन्ने पर चौकसी दे बक्ख-बक्ख रणनीतिक तरीके अपनाने बारै बी चर्चा कीती गेई। सेना दे आला अफसरें गी जल, थल ते वायु सीमा पर चीनी गतिविधियें गी कड़ी निगरानी रक्खने लेई बी आखेआ गेआ ऐ। भारत ने आखेआ ऐ जे चीन आसेआ कीते जा करदी म्हाकत हून बर्दाश्त दे बाह्र ऐ ते कब्जा रेखा सरबंधी ओह्दे दावे बिल्कुल मन्नने जोग नेईं हैन। भारत ने इब्बी आखेआ जे गलवान वादी दे इलाके सरबंधी स्थिति ऐतिहासिक तौर पर पूरी स्पष्ट ऐ। गलवान वादी दे इलाके च स्थिति पर चीन दे प्रवक्ता आसेआ जारी बयान पर सोआलै दा परता दिंदे होई विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अनुराग श्रीवास्तव होरें आखेआ जे ओह्दे दावे गुजरे समें च चीन दी अपनी स्थिति कन्नै गै मेल नेईं खंदे। उ'नें आखेआ जे भारतीय बल गलवान वादी सने भारत चीन दे बन्ने ते सभनें क्षेत्रें च असल कब्जा रेखा दी सीध कन्नै पूरी चाल्ली परिचित न। जिला श्रीनगर दे जादीबल इलाके च अज्ज लग्गे दे टाकरे च सुरक्षा बलें त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। टाकरा उसलै शुरू होआ जिसलै सुरक्षा बलें दे इक सांझा तलाशी दल उप्पर छप्पे दे आतंकवादियें गोलियां चलानियां शुरू करी दित्तियां। सुरक्षा बलें आसेआ जवाबी कार्रवाई च त्र'ऊं आतंकवादी मारे गे। इस्सै दरान जिला कुलगाम दे लिखदीपोरा इलाके च लग्गे दे इक होर टाकरे च इक आतंकवादी मारेआ गेआ। टाकरे आह्ली थाह्रा थमां इक AK-47 ruffle, मैगजीनां ते इक पस्तौल बरामद कीती गेई ऐ। तोआईं कश्मीर रेंज दे आईजीपी विजय कुमार होरें श्रीनगर च टाकरे परैंत आयोजित इक पत्रकार सम्मेलन च बोलदे होई आखेआ जे इतिहास च पैह्ली बारी होआ ऐ जे कश्मीर च आतंकवादी नेतृत्व खत्म होआ ऐ। उ'नें आखेआ जे हाल दे किश म्हीनें च सुरक्षा बलें हिज्ब, लश्कर, जैश ते अंसार गजवातुल हिंद जनेह् चार बड्डे आतंकवादी संगठनें दे सभनें लीडरें गी मारने च कामयाबी हासल कीती ऐ। इस दरान मारे गेदे त्र'ऊं आतंकवादियें चा द'ऊं दी शनाख्त करी लैती गेई ऐ। थरथना श्रीनगर दे शकूर फारूक लंगू, सिमथान बीजबेहाड़ा दे शाहिद अहमद भट्ट दे तौर पर कीती गेई ऐ, जिसलै के त्रीए आतंकवादी दी पंछान होना अजें बाकी ऐ। ये फोर्सेस का हिस्ट्री में पहला बार हुआ है कि चार मेन आउटफिट का जो चीफ थे, चाहे एचएएम के रियाज नायकी हो, एलईटी का हैदर हो, जैश मोहम्मद का कारी यासिर हो या एजीएच का बुरहान कोका हो, चारों चीफ मारे गए विदिन 4 मंथ। तो ऑब्वियसली लीडरशिप मरने से हताशा होती है, नीचे वाले को होता है। इनकाउंटर हुआ, इस इनकाउंटर में तीनों टेररिस्ट मारे गए हैं, जिसमें से दो को हम लोग आइडेंटिफाई कर लिए हैं। और इस ऑपरेशन में सीआरपीएफ पुलिस ने बहुत बढ़िया काम किया, कोई कोलेटरल डैमेज नहीं हुआ। हमारे फोर्सेस ने बहुत बढ़िया प्रोफेशनल ढंग से उसको हैंडल किया, कोई घर में आग नहीं लगने दिया। टीयर स्मोक शेल हम लोग जैसे कि पाम्पोर में किए थे, उसी ढंग से पहले टीयर स्मोक शेल मारे, उससे भी निकला, फिर फायरिंग करना पड़ा। और इसके लिए मैं सीआरपीएफ को, पुलिस को बहुत बधाई देता हूं कि बहुत बढ़िया से काम हुआ। ऐसे एक्शन से पब्लिक का भी हम लोग दिल जीत सकते हैं, पब्लिक के परसेप्शन में चेंज होगा और शांति लाने में कामयाबी मिलेगी। हर एक खबरां जे होर बी हैन, पर पैह्ले कोरोना वायरस सरबंधी इक जरूरी सनेहा। एक सर्किट हाउस। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। ब्रेक परैंत डोगरी खबरें च इक बारी परतियै तुं'दा स्वागत ऐ। अज्ज छेमां अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया जा करदा। समारोहें दी शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे स्नेह कन्नै होई। मोदी होरें टीवी राहें अपने स्नेह च आखेआ जे योग लोकें गी आपस च जोड़दे होई वैश्विक भाईचारे दा स्नेहा दिंदा ऐ। उ'नें आखेआ जे योग एकता लेई इक ताकत बनियै उब्भरे दा ऐ ते एह् रंग, नस्ल, जाति ते राष्ट्र दे आधार उप्पर फर्कोफर्की नेईं करदा। मोदी होरें आखेआ जे कोरोना वायरस महामारी दे दौर च दुनिया योग समर्थ गी समझी ऐ ते कोरोना वायरस थमां प्रभावत लोक योग थमां फायदा हासल करा करदे न। उ'नें आखेआ जे वीडियो ब्लॉगिंग प्रतियोगिता माई लाइफ माई योगा च कोरोना वायरस महामारी दौरान हिस्सा लैने आह्लें दी गिनतरी च बाद्धा होआ ऐ। है, वो है प्राणायाम। प्राणायाम यानी एक प्रकार से ब्रीथिंग एक्सरसाइज है। सामान्य तौर पर अनुलोम विलोम प्राणायाम ये एक प्रकार से पॉपुलर भी हैं, आप भी जानते हैं और लोग भी जानते हैं, करके भी दिखाते हैं, ये प्रभावी भी है। लेकिन प्राणायाम के अनेक प्रकार हैं। इसमें शीतली है, कपालभाति है, भ्रामरी है, भस्त्रिका है, बहुत है, अनगिनत है। अब तो नए नए जुड़ते भी चले जा रहे हैं। लेफ्टिनेंट गवर्नर गिरीश चंद्र मुर्मू ते यूनियन टेरिटरी दी प्रथम महिला डाक्टर स्मिता मुर्मू हुंदे नेतृत्व च जम्मू कश्मीर च अंतर्राष्ट्रीय योगा दिवस मनाया गेआ। आयुष मंत्रालय आसेआ जारी दिशा निर्देशें तैह्त घरें अंदर रेहियै गै योग अभ्यास कीता गेआ। व्यापक सोशल डिस्टेंसिंग बरकरार रखदे होई लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे मुक्ख सचिव विपुल पाठक, आला अफसरें, सुरक्षा अमले ते राजभवन च सैक्रेटेरिएट अमले ते सदस्यें सनें सभनें योगाभ्यास च शिरकत कीती। सांस को बाहर छोड़ते हुए देखना है और ध्यान गोदी, कंधे के सीध में और दृष्टि पीछे और क्लॉकवाइज धीरे धीरे। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें अंतर्राष्ट्रीय योग दिवस पर अपने संदेश च लोकें पर जोर पाया जे ओह् रोजाना लगातार योग अभ्यास करन, की जे सेहतमंद जीवन दा इ'यै इक तरीका ऐ। उ'नें आखेआ जे सेहतमंद रौह्ने लेई असेंगी अपनी जीवन शैली च योग गी अपनाना लोड़चदा। कोविड-19 महामारी दे चलदे इस ब'रे दे परिवार कन्नै घरें च गै योगा करने दे विशे दा पालन करदे होई सलाहकार भटनागर होरें अपने सरकारी निवास स्थान पर गै योगा कीता। इस्सै चाल्ली जम्मू दी पम्पोश कलोनी च बी योग गुरु ते योग अध्यापक डाक्टर जगदीश शर्मा हुंदी निगरानी च योग दिवस समारोह दा आयोजन कीता गेआ। इस दौरान योग सत्र च हिस्सा लैने आह्ले सभनें जोन जनें सोशल डिस्टेंसिंग दा पालन कीता। तितली आसन बहुत ही आनंददायक आसन है। जूम पे कर लो आईडी। योग जो है आपको एक जिंदगी जीने का तरीका है। योग सिर्फ आसन नहीं है, आप योग को एक जिंदगी तरह जीते हो। ये एक यात्रा है। इस यात्रा पे आप इसके आठों अंगों को धीरे धीरे करके प्राप्त करते हैं। यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधि। उत्थै गै Indian National People Welfare Society ते स्वराज सभा बाहू फोर्ट जम्मू आसेआ बाहू फोर्ट इलाके च बी अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे मौके पर समारोह दा आयोजन कीता गेआ। छोड़ते हुए नीचे पाँव की उंगलियों को टच करें। तो योग ही एक साधना है जो रोज करके व्यक्ति अपने दुकान पे जाएगा, अपने व्यापार पे जाएगा, तो उसे मन में कहीं होगा कि मैं तंदुरुस्त हूँ, मैं अपना ख्याल रख रहा हूँ। तो ये साधना जो है, योग की साधना आपको बहुत आगे का मार्ग दिखाएगी। जम्मू संभाग दे बक्ख-बक्ख जिला मुख्यालयें थमां बी अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे मौके पर समारोह आयोजित कीते जाने दी खबरां थ्होइयां न। करें इसी क्रिया को, अपनी नोज को नीचे। तो भी विचार। उसी से ऊपर खींचना। ये नहीं कि बहुत ज्यादा ताकत लगा दीजिए, ऐसे ऐसे कीजिए। पैरों को फोल्ड कीजिए, सामने की ओर भेजें। आसन भी हमारे शरीर को हुए दाईं हथेली, छाती को नाभि के हिस्से तक छोड़ें, धीरे। ये वाला, एक वो वाला। एक आंदोलन बने, लेकिन योग जनचेतना जगाने के लिए। दोनों आगे। एक मिनट उनको। हाथ बिल्कुल सीधे। दोनों हाथों से पाँव पकड़ेंगे। यहाँ। दो, तीन, एक, दो, तीन, दो, एक, दो। अब आपने अपने पैरों को बिल्कुल सीधा जमीन पे टच करना है पूरा। दाएं पैर को घुटने से झुकाना। सावधानियां। अंदर लेते हुए सिर को सामान्य स्थिति में लाएं। करें। श्वास छोड़ते हुए रीढ़ के, श्वास छोड़ते हुए बाईं ओर घुमाएं। श्वास भरते हुए वापस आएं। योग एक पूर्ण चिकित्सा पद्धति है। वर्तमान समय में अपनी व्यस्त जीवन शैली के कारण लोग संतोष पाने के लिए योग करते हैं। तोआईं कठुआ च बी सभनें निर्धारित दिशा निर्देशें दा पालन करदे होई अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया गेआ। जिला कमिश्नर ओपी भगत होरें उंदे घर भारतीय चिकित्सा पद्धति आयुष आसेआ इक समारोह दा आयोजन कीता गेआ। इस मौके बोलदे होई डीसी होरें आखेआ जे आयुष विभाग दे असिस्टेंट जिला मेडिकल अधिकारी डाक्टर विक्रम सिंह जम्वाल बी उत्थै योग दी म्हत्ता पर लौ पाई। भारतीय जनता युवा मोर्चा दी जम्मू कश्मीर इकाई ने अज्ज डिजिटल युवा संवाद रैली कड्ढी। कोरोना वायरस दी वजह कन्नै एह् युवा मोर्चा दी पैह्ली डिजिटल रैली ऐ। इस रैली गी बीजेपी दे प्रदेश प्रधान रविंदर रैना ते युवा मोर्चा दे अध्यक्ष अर्जुन देव सिंह होरें संबोधित कीता। रविंदर रैना होरें नौजवानें गी डिजिटल रैली च आखेआ जे नौजवानें गी किस चाल्ली राष्ट्र निर्माण लेई कम्म करना ऐ ते जम्मू कश्मीर दे नौजवानें लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें केह्-केह् नमियां योजनां बनाइयां न। मोर्चा दे प्रधान होरें पिछले इक साल दी भारतीय जनता युवा मोर्चा दी रिपोर्ट कार्ड बी पेश कीती। जम्मू कश्मीर में भारतीय जनता युवा मोर्चा द्वारा आयोजित युवा संवाद रैली, जो डिजिटल रैली थी, उसमें भाग लिया। इसका उद्देश्य नौजवानों को देश के प्रति सजग करना, देशभक्ति की भावना का प्रसार प्रचार नौजवानों में करना और नरेंद्र करीब 1.70 लक्ख करोड़ रपें आह्ली प्रधानमंत्री गरीब कल्याण पैकेज योजना दे इक हिस्से दे तौर पर सरकार ने करसानें ते गरीब गुरबे, बजुर्गें ते महिलाएं लेई मुफ्त अन्नदाने ते नकद अदायगी दी घोशणा कीती ऐ। प्रधानमंत्री गरीब कल्याण पैकेज तैह्त 42 करोड़ गरीब गुरबे गी 65,454 करोड़ रपें दी माली मदाद थ्होई ऐ। कुल मलाइयै 8 करोड़ 94 लक्ख लाभकारियें गी प्रधानमंत्री किसान योजना दी पैह्ली किश्त दे तौर पर 17,891 करोड़ रपेऽ मुहैया कीते गे न। 30,952 करोड़ रपेऽ त्र'ऊं किश्तें लेई 100% महिला जन धन खाता धारकें दे खातें च जमा करोआए गे न। 2,815 करोड़ रपेऽ 2 करोड़ 21 लक्ख बजुर्गें, विधवाएं ते अपंगें दी द'ऊं किश्तें दे रूपै च दित्ते गे न। इ'यां गै 2 करोड़ 30 लक्ख इमारतें ते निर्माण कम्में दे कम्मगारें गी 4,312 करोड़ रपेऽ माली मदाद दे तौर पर मुहैया कीते गे न। पूरे देशा ने अज्ज दुर्लभ खगोलिया नजारे गी दिक्खेआ ऐ। इस ब'रे दा एह् पैह्ला बड्डा सूर्य ग्रैह्ण हा। सूर्य ग्रैह्ण देशा दे बक्ख-बक्ख हिस्सें च अग्गी दे छल्ले आह्ला लेखा लब्भा। जम्मू ते डोडा च बी सूर्य ग्रैह्ण बड़ा स्पष्ट हा। जिला पुंछ च ग्रामीण विकास विभाग आसेआ तसील सुरनकोट दे चंदीमढ़ ग्रां च मनरेगा तैह्त विकास कम्म शुरू करवाया गेआ ऐ। जिले दे बफलियाज ब्लाक दा एह् क्षेत्र इस ब'रे दे 7 म्हीने बर्फू कन्नै खटोए दा रौंह्दा ऐ। स्यालै दौरान इलाके दे लोक दूइयें थाह्रें चली जंदे न। इस ब'रे लाकडाउन कारण मनरेगा तैह्त कम्म शुरू होने च देरी होई ते हून निर्माण कम्म परतियै शुरू होने पर मकामी लोक मते खुश न। ते इसदे कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन खत्म होआ। इजाजत देओ, नमस्कार।